सब्सक्राइब करे खातिर लाल बटन दबाई और भोजपुरी के ताजा अपडेट पहले पावे खातिर घंटी वाला बटन दबाई। छपरा जिला भोजपुरी पर लोग के बहुत बहुत स्वागत बा। जी हाँ, बहुत बड़ सवाल, बहुत बड़ न्यूज, बहुत बड़ घटना एगो रुआ लोग के बीच हम रूबरू करावे जा रहल बानी। जी हाँ, रुआ लोग के बता दी कि खेसारी लाल यादव के एगो गायक ऐसन गाना गा दिले बने कि उनकरा फोन करके उनकरा धमकी देवे पर मजबूर कर दिले बने। जी हाँ, रुआ लोग के बता दी कि बीते दिन एगो संदीप तिवारी नाम के एगो गायक सिवान के उनकर एगो गाना उनका नाम धके गइले बने कि खेसारी हौवा न मरद असली, जाके यही से पवन सिंह से फसली। ई गाना पर बहुत बड़ विवाद खड़ा हो गया भोजपुरी इंडस्ट्रीज में। जी हाँ, रोग लोग के बता दी, रोग लोग के न्यूज कहीं से ना कहीं से पता चल गई हुई। अगर ना भी पता चल हुई तो रोग लोग के बता देते नहीं कि विवाद के कारण बा उहे एगो गाना कि खेसारी हौवा न मरद असली, यही से जाके पवन सिंह से फसली। आखिर ई गाना काहे ऐसा गाना गा के संदीप तिवारी खेसारी लाल यादव फोन पर उनकरा के धमकी देले बड़न कि तारा के हम जेल के अंदर ठुसवा दें। जी हाँ, जेल के अंदर ले जाए के बाद खेसारी लाल यादव संदीप तिवारी के कहले हवन कि अगर तू ई बात के तू अपना एल्बम के जल्दी से जल्दी मार्केट से हटावत नहीं ख तो हम तारा के बॉम्बे में बुला के ऐसा दफा लगाएम कि तू जिंदगी भर आदमी बन जीव। जी हाँ, ऐसा तमाम बात रुआ लोग के कहीं से ना कहीं से ऑडियो क्लिप के माध्यम से सुने के मिल गई हुई। अगर ना भी सुने के मिलल हुई तो रुआ लोग के हम अपना मुंह से बता देतनी कि ऐसा घटना बटे संदीप तिवारी नाम के एगो लड़का के खेसारी लाल यादव फोन करके कहले बड़े कि अगर तू जल्दी से जल्दी गाना हटावत नहीं है वेबसाइट पर से तो हम तारा के बॉम्बे घसीटवा के बुलाएम आ तारा पर जबरदस्त दफा लगाएम। जी हाँ, आखिर ऐसा कौन कारण भइल बटे, काहे ऐसा गाना संदीप तिवारी गइले कि खेसारी लाल के ई कदम उठावे के पड़ल, उनकरा के धमकी देवे के पड़ल। ऐसा कौन बात हो गई कि खेसारी लाल ऐसा काम करे पर उतारू हो गए। जी हाँ, भोजपुरी के ताजा तरीन खबर वालों के बीच हमने ऐसे ही लिया, बस लाल बटन दबा के सब्सक्राइब करी और सबसे तेज अपडेट